वन में के भेजल गे माई, तीनों रे ललन के वन में के भेजल गे माई। वन में के भेजल गे माई, तीनों रे ललन के वन में के भेजल गे माई। आगू आगू राम चले छेठ, पाछू लक्ष्मण भाई। आगू आगू राम चले छेठ, पाछू लक्ष्मण भाई। बीच ही में सीता सुंदर, बीच ही में सीता सुंदर। सून भवन किन जाई, वन में के भेजल गे माई। वन में के भेजल गे माई, तीनों रे ललन के वन में के भेजल गे माई। घर में रोबथी मातु कौसल्या, बाहर भरत भाई। घर में रोबथी मातु कौसल्या, बाहर भरत भाई। प्राण त्यागल राजा दशरथ जी, प्राण त्यागल राजा दशरथ जी। सून भवन किन जाई, वन में के भेजल गे माई। वन में के भेजल गे माई, तीनों रे ललन के वन में के भेजल गे माई। किनका बीनु सून अयोध्या, किनका बीनु चौपार। किनका बीनु सून अयोध्या, किनका बीनु चौपार। किनका बीनु सून रसोइया, किनका बीनु सून रसोइया। सून भवन किन जाई, वन में के भेजल गे माई। वन में के भेजल गे माई, तीनों रे ललन के वन में के भेजल गे माई। रामचंद्र बीनु सून अयोध्या, लक्ष्मण बीनु चौपार। रामचंद्र बीनु सून अयोध्या, लक्ष्मण बीनु चौपार। सीता बीनु सून रसोइया, सीता बीनु सून रसोइया। सून भवन किन जाई, वन में के भेजल गे माई। वन में के भेजल गे माई, तीनों रे ललन के वन में कैकई भेजल गे माई। वन में के भेजल गे माई, तीनों रे ललन के वन में कैकई भेजल गे माई।
वन में के भेजल गे माई। तीनों रे ललन के वन में कैकई भेजल गे माई।